श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ आगमार्थं तु देवानां गमनार्थं सुरक्षतां कुरुघण्टारवन्नित्यं देवताह्वानलाञ्छनं ये सरक्षोहर श्रीमान् प्रमातृविनाथः अनेन घण्टाभ्यर्थनारजेष्टां मनोहरं देहो देवालयः प्रोक्तो जीवो देवस्सदाशिवः यजेर्ज्ञाननिर्माल्यं सोऽहं भावेन पूजयेत् उत्तप्तोज्जलकाञ्चनेरवधितं तुङ्गाङ्गरङ्गस्थलं शुद्धस्वादिगवित्तिकाविरसभैस्तम्भैस्तहैमेषवैः द्वारैश्चामदर्पणादङ्गलेशोभावैः मन्दिरैः तत्राङ्गैरविदित्प्रसङ्गतोरैः प्रोद्भासते स्वस्तिकैः इष्टागारविलम्बनं कविदेवद्रेष्टो मार्गैः नानारत्नविलम्बदेश्चकलैरत्तन्दरोभावकं माणिक्योज्ज्वलदैवदेत्रिसदे लक्ष्मीविलासात्मं ध्यायेर्मण्डपमर्तने षोडशी एवविधं साधकः मण्डपं ध्यात्वा द्वारपालकपूजां करिष्ये। ओम पूर्वद्वारे द्वारश्रीर्वा धात्रैर्वविधात्रैर्वः दक्षिणद्वारे द्वारश्रीर्वा तुन्दार्वा तुन्दार्वः पश्चिमद्वारे द्वारश्रीर्वा जजार्वा जजार्वः उत्तरद्वारे द्वारश्रीर्वः शङ्खनिधजैर्वः पुष्पनिधजैर्वः द्वारपालकपूजां समर्पयामि। ओम ह्रीं परमात्मातिशेर गुरुपारम्परिक्रमेण स्वगुरुपादाम्बुजं यावत्ता प्रणोमि आसमुद्रस्य पृथिव्याः एवपृष्ठ ऋषिः सुतलं छन्दः पूर्वोदेदा आधारशक्तिकमलासनाजनः प्रत्युत्तया तथा लोकादेवित्वमष्टुना तथा पञ्चधारयमान् देवी पवित्रं गुरुरासनं पूर्वासनाजनः अपसत्पन्दते भूता ये भूता भूमि संस्थिताः ये भूता विघ्नकर्तारस्तेन सन्तुर्वाच्यः येक्ष्णदवष्टवः आकाया कल्पान्तधनोत्मः भैरवाय नमस्तुभ्यमनुज्ञां धातुमर्हसि अपक्रामन्दभूताद्या समेते भूमिभारकाः सर्वेषां विरोधेन ब्रह्मकर्मसमारभे। ओम शं रं लं यं वस्त्राय भट ओम गुरुभ्यो नमः गङ्गणपतये नमः तं दुर्गायै नमः शं क्षेत्रवाराय नमः तं सरस्वत्यै नमः तं परमात्मने नमः नमस्य परब्रह्म ऋषिः दैवी गायत्री छन्दः परब्रह्म परमात्मा देवता प्राणायामे विनियोगः ओम भूः ओम भुवः ओम सुवः ओम वः ओम जलः ओम तपः ओम सत्यम्। ओम आपो ज्योतिर्भवतं ब्रह्मभूतमस्वरम् ओम नमो नारायणाय गंगाद्यासपदेत्था सन्धु श्री गंगे श्री भागीरथी तच्छंजो नावरीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञमतये दैवे स्वस्तिरस्मा त्रिमादेभ्यः ऊर्जन्निगातुभेषं छन्दोस्तुद्वरे छन्दरुष्पदे ओम शान्ति शान्ति शान्तिः आत्मशरीरशुद्धिरस्तो कलशान्तरङ्गरिष्ये कलशस्य मुखे विष्णुकण्ठेर्धमायदाः मूले तत्र सो ब्रह्मा देवागणास्ताः उक्षुत्सागरासर्वे सप्तद्वीपावसुन्दराः ऋग्वेदोऽथयजुर्वेदसामवेदोऽक्षतृणः अङ्गैस्तसेनासर्वे कलन्दमायुधाः अत्र गायत्री सावित्री शान्तिष्टकरीद्धा आजान्तु ममदेहस्य दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्रासरितस्तीर्थानि जलागाः गङ्गे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु करकदेवताभ्यो नमः ध्यान आवाहनादि षोडशोपचार पूजाः समर्पयामि। ओम स्वदक्षिणदिग्भागे भूमौ चतुरस्रमण्डलं कृत्वा व्यापकमण्डलाय नमः इदं पूज्य रक्षागमाधारं शङ्खनिधाय ओम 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 इति प्रथमेन नमः पूज्य शङ्खाय महाचक्राय वाक्षं नरहीभवानमृदैभव शङ्खं चन्द्रार्कदैवत्यं मध्ये ममदेवता पृष्ठे प्रजापतिस्तत्र अग्ने गङ्गा सरस्वती पाञ्चजन्याय पद्मगर्भाय देवी तन्नशङ्करौर्याद पाञ्चजन्याय पद्मगर्भाय देवी तन्नशङ्करौर्याद पाञ्चजन्याय पद्मगर्भाय देवी तन्नशङ्करौर्याद पाञ्चजन्याय पद्मगर्भाय देवी तन्नशङ्करौर्याद शङ्करेर्शङ्करौर्यक्षिप्य देवस्य मूर्तिस्त्र प्रोक्ष्य पूजोपकरणं प्रोक्ष्य आत्मानं प्रोक्ष्य शङ्खमध्यसिदन्तोऽयं द्राविदं केशवोपरि अङ्गरग्नं मनुष्याणां ब्रह्महत्यायुधं दहेत्। ओम आत्मने नमः अंतरात्मने नमः परमात्मने नमः गन्धपुष्पाक्षर धूपदीप नैवेद्यमस्कारादिपूजा समर्पयामि। ओम भोदीपदेवीरूपस्थं कर्मसाक्षी शिवग्रहकृत यावत् कर्मसमाप्तिः स्यात् तावत् सुस्थिरो भव दीपाधारयन्त्राय नमः। ओम अद्य पूर्वोच्यत एवं गुणविशेषविशिष्टायां शुभतिथौ करिष्यमाणकर्मणः निर्विघ्नेन प्रथमाप्त्यर्थं श्रीमहागणपतिप्रसादसिद्ध्यर्थं महागणपतिपूजां करिष्ये। हस्ते पूर्वाक्षरान् गृहीत्वा गणपतिं ध्यायेत्। ओम गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनागोपश्वस्तं ज्येष्ठान् ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनस्सन्वन्नोतिविश्रीधानम्। ओम भूः गणपतिमावाहयामि ओम भुवः गणपतिमावाहयामि ओम सुवः गणपतिमावाहयामि ओम भूर्भुवस्वः महागणपतिमावाहयामि गणपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि।
आवाहयामि आसनं समर्पयामि पादाबिन्दोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयमाचमनीयं समर्पयामि स्नानं करिष्ये स्नानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि उपवीतं समर्पयामि आभरणं समर्पयामि गन्धान् समर्पयामि अक्षतान् समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि नामपूजां करिष्ये ॐ सुमुखाय नमः एकदन्ताय नमः कपिलाय नमः गजकर्णकाय नमः लम्बोदराय नमः विकटाय नमः विघ्नराजाय नमः गणाधिपाय नमः धूम्रकेतवे नमः गणाध्यक्षाय नमः फालचन्द्राय नमः गजाननाय नमः महागणपतये नमः द्वादशनामपूजां समर्पयामि धूपमाघ्रापयामि वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यो धूपोत्तमः आग्नेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमाघ्रापयामि वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यो धूपोत्तमः आग्नेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमाघ्रापयामि आद्यं त्रिवर्तसनित्यमन्यः दीपं गृहाणेन त्रैलोक्यतमिनामः दीपं दर्शयामि नैवेद्यार्थे ओम विश्वामित्रर्षिः गायत्री छन्दस्मिता देवता तत्सवितुर्वरेण्यं धियो यो नः प्रचोदयात् ठम्मूर्ति भव महागणपते सत्यं दत्ते वर्षिञ्चामि महागणपते नमः नैवेद्यार्थेरं तदैवन्दमहानैवेद्यन्निवेदयामि तत्सर्वतमस्तु अमृतो वस्त्रपदे स्वाहा ॐ प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ॐ ज्ञानाय स्वाहा ॐ दानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे स्वाहा कृपया व्यक्षलां देवदेवतां समर्पयामि समर्पित कदली फलन्दमहानैवेद्यं विसर्जयामि तृप्तिरस्तु नीराजनं करिष्ये ॐ नीराजनार्थे पुष्पाक्षरां समर्पयामि सकलाराधने स्मृतमस्तु क्षेत्रस्य पितरां यज्ञहितेन विराजे कामश्वं बोधत्वासमोर्नादिर्हरे क्षेत्रमानाय नमः ॐ अस्तो अष्पदे प्रजानि शिस्मान् स्वामेशोरण्यवो भवानः इत्वेमहे प्रतिन्दोदरस्व छन्द एतद्विपदेशं समर्पये क्षेत्रमानमास्तोष्पदेभ्यां नमः प्रार्थयामि नमस्करोमि ॐ भद्रं गृह्णे विष्णुजामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्जत्राः स्थिरैरङ्गे स्तुष्टुभागं स्तनूभिः यशेमदेहितं विरायोः पुत्रेन्द्रो अवृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अनिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः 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 ॐ लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं वाम् अवभक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचारमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं जिन्मयः त्वमान्नमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दात्मिदेयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिन्दत्तो जायते सर्वं जगदिन्दस्तस्तिष्ठति सर्वं जगदिन्दजिरजमेष्यति सर्वं जगदिन्दजप्रत्येति त्वं भूपिरापो नलो निलो नभः त्वं दत्त्वारिवा अक्पराणि त्वं गुणत्रयातीतः त्वमवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूद्भुवस्तु वरों गणाधीन् पूर्वमुच्चार्यवर्णादीन् तन्त्रम् अनुस्मारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तमनुस्वरूपं नकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्मारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादस्सन्धानं संहितासन्धे सैषा गणेशविद्या गणकऋषिः निदुर्गायत्री छन्दः श्रीमन्महागणपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो रुन्धिः प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशवंशधारिणं रतं च वरदं हस्तैरुद्भानं वोषगद्भरं रक्तं लम्बोदरं शोत्पकर्णकं रक्तवासं
रक्तगन्धाननिर्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणोचितम् आविर्भूतं च तस्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं सुयोगी योगिनां रः नमो प्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते स्तम्भोरायीकरन्ताय विघ्ननाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः। ॐ शान्तिः सुमुखश्चैकदन्तश्चाकवियोगकर्णकः लम्बोदष्टविग्रहोग्नादोगणाधिपः धूम्रकेतुगणाध्यक्षः भारतन्द्रोजाननः द्वादशीतानि नामानि यः पठे विद्यारपि विद्यारम्भे माहेर प्रवेशेर्गमेरथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्त्रिजायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तरे। ॐ स्वस्ति श्रीकृष्णकृष्णाद्य भगवतो महापुरुषस्य वासुदेवस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयवरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे महामेरोदक्षिणेवाश्वे गोदावर्याः गोकर्णमण्डले शालिवाहनवर्षे बौद्धावतारे अस्मिन् वर्तमाने व्यावहारिके प्रभवादिसंवत्सराणां मध्ये क्रोधिनाम संवत्सरस्य उत्तरायणे वसन्तऋतौ वैशाखमासे शुक्लपक्षे अद्य चतुर्दश्यां तिथौ वासरस्तु बृहस्पतिवासरयुक्तायां शुभवार शुभयोग शुभकर्ण शुभतिथि शुभनक्षत्रयुक्तायाम् एवं गुणविशेषविशिष्टायां शुभतिथौ ममोपात्त गुरुतक्षयद्वारा श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थम् अनादि अविद्यावासनया प्रवर्तमाने अस्मिन् महति संसारचक्रे विचित्राभिः कर्मगतिभिः विचित्रासु अनेकासु पशु पक्षि मृगादियोनिषु पुनः पुनः अनेकधा जनित्वा केनापि पुण्यकर्म विशेषण विधानींतर मनुष्ये द्विजन्म विशेषं प्राप्तवतोः आनन्दनामधेयस्य कृत्तिकानक्षत्रे वृषभनाशोजातस्य गोत्रस्य सर्वेषाम् आस्तिकभक्तमहाजनानां सपुत्रः पुत्रिकयोः सभ्रातृकयोः साश्रितबन्धुजनवर्गयोश्च जन्माभ्यासात् जन्मप्रभृति एतत्क्षणपर्यन्तं बाल्ये वयसि कौमारे यौवने वार्धकेषु च जाग्रत्स्वप्नसुषुप्त्यवस्थासु मनोवाक्कायकर्मेन्द्रियज्ञानेन्द्रियव्यापारैः कामक्रोधलोभमोहमदमात्सर्यादिभिः सम्भावितानाम् अस्मिन् जन्मनि पूर्वजन्मनि जन्मजन्मान्तरेषु च ब्रह्महत्यासुरापानस्वर्णस्तेय गुरुतल्पगमन उद्भूतानां समरूपपातकानां निक्षिप्तायाः शरणागतायाः प्रव्राजितायाः संसर्गनिमित्तानाम् असत्प्रतिग्रह वृक्षच्छेद धान्यरौप्य परुस्तेय शूद्रप्रेष्यत्व अन्तहीनसख्य सुतत्याग दारविक्रय मातृद्रोह पितृद्रोह गुरुद्रोह स्वामिद्रोह कृतघ्नत्व निष्ठुरभाषण क्षेत्रहरणादि आदतायित्व दोषपरिहारार्थं दत्तापहरण प्रेष्यत्व विघातन परवञ्चन परनिन्दन परधन परदारापहरण मांसादि निषिद्धभक्षण निमित्तानां गारहस्थ्य पंचमहायज्ञादि अकरण निमित्तानां महापातकानां अतिपातकानां उपपातकानां समपातकानां संकलीकरणानां मलिनीकरणानां अपात्रीकरणानां जातिभ्रंशकरणानां प्रकीर्णकानां जाग्रतः सकत्कृतानाम् अज्ञानतश्च अभ्यस्तानां निरन्तराभ्यस्तानां चिरकालाभ्यस्तानाम् एवं तमानां नवविधानां बहूनां बहुविधानां सर्वेषां पापानाम् अपनोदनार्थं महादेवादीनां प्रसादसिद्ध्यर्थम् आदित्यात्मक श्रीरुद्रप्रसादसिद्ध्यर्थं शरीरे वर्तमानवृत्तिश्रवाण समस्त रोगापीडापरिहारद्वारा क्षिप्र आरोग्यसिद्ध्यर्थम् इष्टदेवता कुलदेवता प्रसादसिद्ध्यर्थं प्रसादेन करिष्यमाणकर्मणः अतिशयफलसिद्ध्यर्थं परे कृत क्रियमाण करिष्यमाण सकल मन्त्रतन्त्रयन्त्रौषध विषचूर्णप्रयोग कृत्याजनित सकल उपद्रवशान्त्यर्थम् आध्यात्मिक आदिदैविक आदिभौतिक नवनवजनित तापत्रयनिवृत्त्यर्थं गृहे वसतां विपदां चतुष्पदां च नीरोग्यशतायुष्यसिद्ध्यर्थं पुत्रपौत्र धनधान्यतेजोलक्ष्म्यादि सकल संपत्समृद्ध्यर्थम् श्रीबसवेश्वरक्षेत्रे सान्निध्याभिवृद्धिपूर्वक नित्योत्सव पक्षोत्सव मासोत्सव अयनोत्सव संवत्सरोत्सवादीनां दिने दिने अभिवृद्ध्यर्थं श्रीबसवेश्वरस्य पूर्णोज्जीर्णोद्धारकार्यः निर्विघ्नेन प्रतिमाप्त्यर्थं
श्रीबसवेश्वरस्य पूर्णानुग्रह पूर्णप्रसादसिद्ध्यर्थम् आचार्यमुखेन अतिरुद्रमहायागमहाप्रायश्चित्त मङ्गलशिवाराधनं कर्म करिष्ये। ॐ श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। नमो हिरण्यवाहवे नान्ये दिशां कपदते नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः कृष्णाय ऋषीपते पथीनां पतये नमो नमो वभृषाय विद्याधिनेन्दानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो वृक्षेभ्येतां पतये नमो नमो रुद्राजाततापिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूतायान्त्यायतनानां पतये नमो नमो रोहिताजस्थपतये कक्षाणां पतये नमो नमो इन्द्रदेवाय कक्षाणां पतये नमो नमो भवन्तदेवानिवस्तदानुषदेतां पतये नमो नमः उच्चैर्घोषायाश्चन्द्रैर्वेदां पतये नमो नमः संगीतादिदाप्ते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय व्याधिनां पतये नमो नमः कुकुमाय विषङ्गिने वेदानां पतये नमो नमः विषङ्गिन इषुधिमते पुष्कराणां पतये नमो नमो विञ्चदेव विञ्चतेस्ताजूनां पतये नमो नमो निचेरमे प्रचराजानन्यानां पतये नमो नमः सकादिभ्यो विषादूभ्यो कृतां पतये नमो नमो शिवभ्यो नक्तञ्जलभ्यो प्रगन्तानां पतये नमो नमः इषुवभ्यो धन्वादिभ्यश्च नमो नमः आत्म अनेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च नमो नमः आयच्छद्भ्यो विदभ्यश्च नमो नमो अस्यभ्यो विद्यद्भ्यश्च नमो नमः आसीनेभ्यश्च दानेभ्यश्च नमो नमः सुपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च नमो नमः चित्तद्भ्यो दावद्भ्यश्च नमो नमः सभाभ्यः नमो नमः अष्टेभ्यो अष्टपदिभ्यश्च नमो नमः नमः आज्ञादिभ्यो विद्धिन्दीभ्यश्च नमो नमः उगणाभ्यश्च हिमतीभ्यश्च नमो नमः क्षेभ्यो वृक्षपदिभ्यश्च नमो नमः व्रातेभ्यो व्रातपदिभ्यश्च नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यश्च नमो नमः रूपेभ्यो स्वरूपेभ्यश्च नमो नमः महद्भ्याक्षुल्लकेभ्यश्च नमो नमः रथेभ्यो रथेभ्यश्च नमो नमः रथेभ्यो रथपतिभ्यश्च नमो नमः सेनाभ्यश्च नमो नमः क्षत्रभ्यः सङ्ग्रहेतभ्यश्च नमो नमः स्तक्षभ्यो विधानेभ्यश्च नमो नमः क्लादेभ्यश्च कुमारेभ्यश्च नमो नमः कुञ्जिष्टेभ्यो विषादेभ्यश्च नमो नमः ईशरुभ्यो धन्वगृभ्यश्च नमो नमः मृगभ्यश्च निभ्यश्च नमो नमः श्वभ्यश्च नमो नमाय रुद्राय नमः शर्वाय पशुपतये नमो नीलग्रीवाय शितिकण्ठाय नमः कवर्तने तद्युक्तगैराय नमः सहस्राक्षाय शतदन्त्रे नमो विजाय सुदेष्टाय नमो नीलस्तमाय पेशपदये नमो प्रस्वाय वापराय नमो हृदये ऋषीसे नमो वृद्धाय समृद्धने नमो प्रियाय प्रथमाय नमः आसवेताय नमस्तेभ्याय शेभ्याय नमः ऊर्ध्याय नमः स्रोतस्याय द्वीत्याय नमो ज्येष्ठाय कनिष्ठाय नमः पूर्वजाय नमो मध्याय नमो जघन्याय बुद्धियाय नमः स्वोज्ञाय प्रकृतियाय नमो जाम्याय क्षेम्याय नमो विद्याय खल्याय नमः श्लोक्याय ब्राह्म्याय नमो वन्याय च कक्ष्याय नमः श्रवाय प्रतिश्रवाय नमः आश्रयणाय श्रुताय नमः शूदाय नमः नमो वर्पिणे गौतिने नमो विद्ये नमः श्रुताय श्रुतसेनाय नमो दुन्दुभ्याय नमो विष्णवे प्रभृताय नमो दूताय दत्तहीनाय नमो विषङ्गिने सुन्दरे नमस्ते नमस्वायुधाय सुधन्वने नमः श्रुत्याय नमत्याय नमः कात्याय दीप्याय नमः सूर्याय सदस्याय नमो नाद्याय वैशुद्धाय नमः पूज्याय दास्याय नमो वृषाय वृष्याय नमो मेघ्याय विद्युत्याय नमः एध्वजाय तप्याय नमो वात्याय रेश्मिनाय नमो मास्तुभ्याय वास्तुवाय नमः सोमाय रुद्राय नमः साम्राय नमः शङ्गाय पशुपतये नमो उग्राय भीमाय नमो अग्रेवधाय दूरेवधाय नमो हुन्द्रे ध्वनीसे नमो क्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे नमः शङ्कराय मयस्कराय नमः शिवाय शिवतराय नमस्तेथ्याय कूल्याय नमः पाद्याय नमः प्रणाय स्तोत्रणाय नमः आदात्याय नमः शिष्याय भेन्याय नमः सिगत्याय प्रवाक्याय नमः हिरण्याय प्रवक्ष्याय नमः श्रीधराय दक्षिणाय नमः करुणे नमो गोष्ठ्याय गृह्याय नमस्तुभ्याय गेह्याय नमः कात्याय गक्वरेष्ठाय नमो कृदयाय निवेष्ठाय नमः पागुं सुभ्याय दरदस्याय नमः शुष्क्याय हरित्याय नमो लोप्याय लोल्प्याय नमो ओम्प्याय सोम्याय नमः पुण्याय पन्नसत्याय नमो प्रमाणाय विघ्नते च नमः आखिलते प्रखिलते
नमो किरीकेभ्यो देवानां निमदेभ्यो नमो किरीकेभ्यो नमो जिन्मुक्तेभ्यो नमो आदिगतेभ्यो नमो आमियुक्तेभ्यः ॐ शान्तिः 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 ॐ सहस्राणि सहस्रदा बाहुवस्त्रहेतजः तासामीशानो भगवः प्राचीनामुखाकृति ॐ भूर्भुवस्वरं सशक्तिसाङ्गसायुधवाहन सपरिवार सर्वालङ्कारवोढ श्रीसाम्प्रदाशमूर्तये नमः ॐ भूर्भुवस्वरोम् आवाहयामि आवाहित साम्प्रदाशमूर्तये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि पादाग्निजोः पाद्यं पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयमानमणिं समर्पयामि स्नानं करिष्ये ॐ नमो भगवते रुद्राय हरिः ॐ नमस्ते रुद्रमन्यवतो वैष्णवे नमः नमस्ते अस्तुनन्दने बाहुभ्यां हृदये नमः यातरिषु शिवतमा शिवं प्रभोते नमः शिवाशरभ्या जातवतजानो रुद्रोदया याते रुद्रशिवातरोरघोरापापकाशिनी भयानस्तनवासन्नमया गिरिशन्ताभिताकुशीति यामिषं गिरिशन्तहस्तेरुषत्तवे शिवाङ्गिरित्रतां कुर्माधिकं ते पुरुषं शिवे नवदधा प्रागिरिशाख्याग्रामसे यथा अस्त्रवविद्यगलक्ष्मं सुमनासद अद्य भवतदयमित्ता प्रथमोदययोगरे हेयस्तववान् सर्वाश्च यातधान्यः हतो निस्ताम्रो अरुणवतभद्रस्तमन्त्रः हे देवां रुद्राभितो यक्षशिरास्तास्त्रभवैतागं हेडीमहे असौ योगसत्पतिनीलग्रीवोविलोकः उदयं गोपालकं नरसन्तभाग्यः उदयं विश्वाभूतानि वृष्टोदयाचः नमोऽस्तेग्रीवाय सहस्राक्षाय गरुडे अथो ये अस्त्रत्वारोहन्तेभ्यो नमः प्रमुञ्चधन्मनस्तोभयोदात्मजोद्यां याश्चदेहः पैषवः भगवोप अवतत्यधस्तगुं सहस्राक्षतोषुणे विशेषिजानां मुख शिवोरस्वपराभवान् विद्यन्तनस्तोर्जोदानमागुंस अनेकस्येव आपुरस्त्रिसङ्गतिः याते हेतन्मे दृष्टवास्ते भो देवो यास्मान् विष्णुदत्तमयक्ष्मणावरिभुजा नमस्ते स्वामि भाजानात्माविष्णवे उभाभ्यां देवो भाभ्यां दवदन्तरे परिते मन्दरो केचिरस्मान् मनक्तो विश्वः अथो जयश्रीस्तवारेस्तन्निधेहितं शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय सर्वेश्वराय सदाशिवाय शङ्कराय मृत्युञ्जयाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिन्द्रमाघवेशे कान्ते दिशान्तवृते नमो नमो वृक्षेभ्यो केशेभ्यः प्रचोदां परजेन पौर्वस्तस्मिञ्जराय प्रहीपते पथिताम्रते नमो भ्रषाटव्याधिनेताम्रते नमो नमः हरिकेशायो वेदने पुस्ताकामृते नमो नमो भूत्यहेत्यै जगतामृते नमो नमो रुद्राय काले क्षेत्राणां पदये नमो नमः सूतायां चायवदाकामृते नमो नमो रोहिताय स्मृते वृक्षाणां पदये नमो नमो मुद्रणे पाणिजाय वृक्षाणां पदये नमो नमो मुद्रणे पाणिवस्त्राय उदरेणां पदये नमो नमो उच्चैर्घोषाय स्कन्धे पत्नीनां पदये नमो नमः संगीताय सामतेश्वरां पदये नमः नमः सहमानाय व्याधिनीतामृते नमो नमः सुकुभाय निषङ्गिने एस्तेनातामृते नमो नमः निषङ्गिन इषुधिमतेश्वरातामृते नमो नमः वञ्चते परिवञ्चते स्थायुतामृते नमो नमो निचेरते परिचरायान्यातामृते नमो नमः स्थिताभ्यो विधासंभ्यो मुष्णतामृते नमो नमो समभ्यो नक्तन्दरभ्यो प्रकृतातामृते नमो नमः पुष्णीश्वे यजनाय विचातामृते नमो नमः इषवभ्यो दन्ताभ्यस्तात् नमो नमः आदन्तानेभ्यः प्रतिधानेभ्यः नमो नमः आदित्यभ्यो विदेभ्यश्च नमो नमः अस्यभ्यो विद्येभ्यश्च नमो नमः आसीनेभ्यः प्रदानेभ्यश्च नमो नमः सुभभ्यो जाग्रभ्यश्च नमो नमः तिष्ठभ्यो धावद्भ्यश्च नमो नमः सभाभ्यः सदाभ्यश्च नमो नमः अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च नमो नमः व्याधिनेभ्यो हिन्दीभ्यश्च नमो नमः भयाभ्यो तन्मदेभ्यश्च नमो नमः वृक्षेभ्यो वृक्षपतिभ्यश्च नमो नमः व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यश्च नमो नमः रूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च नमो नमः महद्भ्राक्षुलकेभ्यश्च नमो नमः ऋषिभ्यो रथेभ्यश्च नमो नमः रथेभ्यो रथपतिभ्यश्च नमो नमः सेनाभ्यश्च सेनाभ्यश्च नमो नमः क्षत्रिभ्यश्च हेतुभ्यश्च नमो नमः सक्षभ्यो रथगादेभ्यश्च नमो नमः कुलादेभ्यश्च बाणेभ्यश्च नमो नमः पुण्यश्च
ईशानेभ्यश्च वो नमो नमः ईषद्भ्यो नमः वो नमो नमो प्रविद्भ्यश्च निभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यश्च वो नमः नमः ॐ नमो भवाय रुद्राय नमः शर्वाय पशुपतये नमो नीलग्रीवाय श्रीकण्ठाय नमः कवद्वये तद्युक्तगैराय नमः सहस्राक्षाय शतदन्तने नमो गिरिशाय श्रीविष्टाय नमो विष्टमाय शुभदे नमो खस्वाय वामनाय नमो बृहदे प्रसीदे नमो वृद्धाय संवृद्धने नमो अग्रजाय प्रथमाय नमः आशवेचाय नमः शीघ्रजाय शेभ्याय नमः ऊर्जाय वस्तुन्याय नमः स्रोतस्याय दीप्याय नमो ज्येष्ठाय कनिष्ठाय नमः पूर्वजाय परजाय नमो मध्यमाय परध्वाय नमो यज्ञाय बुद्धिजाय नमः सोभ्याय प्रतिसर्याय नमो याम्याय लक्ष्येम्याय नमो विद्याय खल्याय नमः श्लोक्याय धान्याय नमो विद्याय चक्ष्याय नमः श्रवाय प्रतिश्रवाय नमः आशुरेणाय आशुरथाय नमः शूराय वगनीपते नमो बिम्बिने नमोतिने नमो बिल्बिने कवचने नमः श्रुताय श्रुतसेनाय नमो दुन्दुभ्याय नमो दुष्टवे प्रप्रशाय नमो दूताय प्रहिताय नमो निषङ्गिने श्रीपते नमस्ते क्षेषवेदाय नमः स्वानिधाय सुधन्वने नमः श्रुत्याय नमध्याय नमः कात्याय दीप्याय नमः सूर्याय सरस्याय नमो नाद्याय वैश्विताय नमः कूप्याय दामत्याय नमो वर्षाय नामर्षाय नमो मेघ्याय विद्युत्याय नमः एध्रजाय दात्याय नमो वात्याय रेश्मिजाय नमो वास्तव्याय वास्तुवाय नमः सोमाय रुद्राय नमस्ताम्राय दारुणाय नमः शङ्गाय नमः शुभदये नमः उग्राय भीमाय नमो ग्रेवधाय दूरे वधाय नमो हंसे वह्नीसे नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे नमयोपवे नमः शङ्कराय मयस्कराय नमः शिवाय शिवधराय नमस्तीर्थ्याय गोल्याय नमः पार्याय भार्याय नमः प्रसरणाय गोत्रणाय नमः आदार्याय राज्याय नमः शक्त्याय भेन्याय नमः सिगत्याय प्रवाख्याय नमः हिरण्याय प्रपथ्याय नमः किंशलाय दक्षिणाय नमः कवर्तने पुनस्तदे नमो गोष्ठ्याय गृह्याय नमः स्तभ्याय गैत्याय नमः काट्याय गह्वरेष्ठाय नमो हृदयाय निवेष्ठ्याय नमः पाकं सुभ्याय रजस्याय नमः शुष्याय हरित्याय नमो लोप्याय डोप्याय नमः ओव्याय सोव्याय नमः पुण्याय पर्णशब्द्याय नमो मुकुरमाणाय विघ्नदे नमः आख्यदे प्रख्यदे नमो मक्किनिकेभ्यो देवानागुंसदनेभ्यो नमो क्षीणकेभ्यो नमो जन्मकेभ्यो नमः आनिरहतेभ्यो नमः आमीकेभ्यः श्रापे अन्धसस्पते दरिद्रं नीरलोहिता येषां पुरुषाणां येषां पशूनां माभेर्मा रोमो येषां किञ्चिरावद यातेर्शिवानमो शिवा विष्णाः वेष्टि शिवा रुद्रस्य वेष्टि नामजीवदे इमागुं रुद्राय तपसे वर्धने क्षत्रिराज प्रभरावे कृतिं यथा नश्यमसद्विपदे चतुष्पदे विष्णुं पुष्टङ्ग्रामे अस्मन्दनातुरं मृणानो रुद्रोतनो यस्कक्षत्रिरानवदाभिधेयुते यच्छन्तयोष्टवनुदाजिले पिता ततश्चान्तवरुद्रप्रणीतौ मानो महान्तपुतमानो अर्धकं मानोक्षन्तपुतमानोक्षिणं मानो वधेत्करद्मोदमातरं प्रजामानस्तवोर्द्रदीर्षः मानस्तोकेतन जयमान आयुषिमानो घोषमानश्वेषुरीर्षः वीरान्मानोर्द्रभावितो वधेर्हविष्पन्तोर्वसान्धेवते आरात्ते गोघ्नसपूरुषघ्ने क्षिरद्वीराय सुन्दमस्मेते अस्तु रक्षाचनो अधिजदेव प्रोक्ष्यदाचन शर्मयच्छद्विवराः स्तुहि श्रुतङ्गर्तसंजीवानं मृगन्नभीमौवाहत्वमुग्रं विराजनित्रैरुद्रस्तमानो अज्ञन्ते अस्मन्नेव बन्धु सेनाः परिणो रुद्रस्य हेतुर्वृणक्तो परित्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थितामगवद्धस्तनश्वमेद्धस्तोकाय तनजाजनुलजा नीषुष्टपशिवतमशिवो न सुमनाभवान् परमे वृक्षायुधं निधारिकप्तिम्बसार आचर्विनाकं बिभ्रदागहि विकिरीतविलोहितनमस्ते अस्तु भगवान् यास्ते सहस्रं हेतुर्वञ्चमस्मन्नेव बन्धुताः सहस्राणि सहस्रनामकुपोस्तव हेतुजः तासामीशानो भगवत्प्राचीनामुखाङ्गति सहस्राणि सहस्रशोजे रुद्राणि भूम्यां तेषां सहस्रजोतने ब्रह्मात्मसि अस्मिन् महत्यरण्वेऽन्तरिक्षे स्वाधि नीलग्रीवाश्रीकण्ठा अश्रवाधाख्यमातराः नीलग्रीवाश्रीकण्ठादिवं रुद्रावपश्चिताः ये वृक्षेषु तस्मिन् नीलग्रीवाविलोहिताः ये भूतानामधिपदोऽभिषिख्यासः कपर्दिनः ये अन्येषु विद्यन्ति पात्रेषु भोजनानि ये पुथाम्बतिरक्षणैलपदायुतः ये तीर्थानि प्रतरन्त्रिकामन्दोषङ्गिणः य एतां दष्टभूजाकं सप्तदिशो रुद्राजस्थिरे तेषां सहस्रजोतने नन्वार्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्याञ्जे अन्तरिक्षे ये दिविजेषामनिपम्बातो वृषभवत्तेभ्यो रत्नाते दशदक्षिणा दशप्रदीपेभ्यशोदीपेभ्यो रुद्रास्तेभ्यो नमस्तेनो मृणयं तेजं विष्णोदस्तनोभ्येष्टं ओयम्भेरधामि
हर नमः पार्वतीपतये हर महादेव ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमण्डलान् मृत्योर्मुक्तिलाभः ओम ये ते सहस्रमितं पादा मृत्योर्मृत्यादिन्दवे तान् यज्ञस्य मालिनाथपानवेजामहे त्रये स्वाहा ओम नमो भगवते रुद्राय मृत्युं मे पाहि सदाशिवो ओम शान्तिः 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 महाभिषेकस्नानं समर्पयामि ओम नमस्ते करिष्ये ओम मामायै नमः ज्येष्ठायै नमः पौत्रै नमः कान्यै नमः करविकरण्यै नमः बलविकरण्यै नमः बलप्रमथन्यै नमः नवन्मन्ये नमः नमस्ते पूजां समर्पयामि ओम नमो भगवते सर्वभूतात्मने सकलगुणशक्तियुक्ताय योगाय योगवद्मपीठात्मने नमः सुवर्णपीठं समर्पयामि स्वात्मसमस्तवजं शुद्धं त्वामद्य परमेश्वर अरण्यानुगहव्यासं मूर्त्या आवाहयाम्यहम् ओम भूर्भुवस्वरों सशक्तिसाङ्गसायुधवाहन सपरिवार सर्वालङ्कारभूषित श्री साम्प्रसदाशिवमूर्तये नमः ओम भूर्भुवस्वरों आवाहयामि आवाहितो भव संस्थापितो भव सन्निहितो भव सन्निरुद्धो भव ओंकृतो भव मृदेग्नो भव ज्ञाप्तो भव सुप्रसन्नवरतो भव क्षमस्वादान् नित्यं गुरु ओं तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् वामदेव ऋषिः पंकजनाथ सदाशिवरुद्रो देवता बिभ्रद्दोर्भिः कुठारं मृगवभजगुरु सुप्रसन्नो महेशः नानालङ्कारदीप्तं सरसिजनिलयो व्याघ्रधर्मात्तवासाः ध्येयो मुक्तापरागामृतसकलिता त्रिप्रभः पञ्चवक्त्रः त्यक्षः कोटिनकोटिघटिततुहितनोच्चिष्करोत्तुङ्गमौलिः लं पृथिव्यात्मने मगन्धं प्यामि आकाशात्मने पौष्पं प्यामि वायुवात्मने महादूतं प्यामि क्षमदात्मने नैवेद्यं प्यामि संसोपात्मने ताम्बूलं समर्पयामि गन्धानि पञ्चोपचारेण पूज्यराराधने स्वत्नमस्तु द्वादशनामूलाङ्गरिष्ये महादेवाय नमः महेश्वराय नमः शङ्कराय नमः ऋषभध्वनाय नमः कृत्तिवासने नमः कामान्तनाशनाय नमः देवदेवेशाय नमः श्रीकण्ठाय नमः हराय नमः पार्वतीपतये नमः रुद्राय नमः शिवाय नमः द्वादशनामपूजां समर्पयामि वनस्पतिरसोत्तमः गन्धाढ्यो धूपोत्तमः वनस्पतिरसोत्तमो गन्धाढ्यो धूपोत्तमः ते सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमाध्यापयामि धूरसिधोरुधोर्वन्तन्तन्धोरभयं भजं धूर्वामः धूपमाध्यापयामि ॐ सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्ववां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमस्काराय नमः करविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथाय नमः सर्वभूतगमनाय नमो नमोन्मनाय नमः घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तुरुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् धूपमाघ्रापयामि दीपं दर्शयामि ओम नैवेद्यार्थे ओम विश्वामित्रऋषिः गायत्री छन्दस्विदादेवता तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवधीमहि धियो यो नः प्रचोदयात् ठम् अमृती भव सत्यं दुर्तेन वरिञ्चामि श्रीरामसदाशिवमूर्तये नमः नैवेद्यार्थेनं नालिकेरकदलीफलं च नादगुरेन्द्रमहानिवेद्यं निवेदयामि तत्सदमस्तु अमृतोपस्तमसे स्वाहा ओम प्राणाय स्वाहा उपानाय स्वाहा ओम ज्ञानाय स्वाहा ओम दानाय स्वाहा ओम सुमानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा कृपया गृह्यतां मध्ये प्रेमदवाणीं समर्पयामि ओम श्रीरामसदाशिवमूर्तये नमः समर्पित नालिकेरकदलीफलं च नादगुरेन्द्रमहानिवेद्यं विसर्जयामि तृप्तिरस्तु अधिकपुण्यफलप्राप्त्यर्थे वेदोक्त कर्पूरमङ्गलनीराजने योगः
सहस्रधा बाहुवो ओम गणानान्त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनम् श्रीविघ्नेश्वराय नमः। ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय सर्वेश्वराय सदाशिवाय शङ्कराय मृत्युञ्जयाय श्रीमन्महादेवाय नमः। ओम यो वेदादोस्परः प्रोक्तो वेदान्तेन प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिदेहस्य यः परस्य महेश्वरः सपरिवारसहित श्रीसाम्प्रदायगोत्रे महागणाधीश्वराय वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। यानि कानि च पापानि धर्मान् प्रकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणपदेन पापोऽहं पापकर्मात्मं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल। प्रदक्षिणनमस्कारान् सर्वोपचारपूजां समर्पयामि। पश्चात् प्रसन्नपूजां करिष्ये। महादेवाय नमः, महेश्वराय नमः, शंकराय नमः, ऋषभध्वजाय नमः, कृत्तिवासने नमः, कामाङ्गनाशनाय नमः, देवदेवेशाय नमः, श्रीकण्ठाय नमः, हराय नमः, पार्वतीपतये नमः, रुद्राय नमः, शिवाय नमः। प्रसन्नपूजां समर्पयामि। प्रसन्नार्घ्यं समर्पयामि। ओम सुमुखाय नमः, एकदन्ताय नमः, कपिलाय नमः, गजकर्णकाय नमः, लंबोदराय नमः, विकटाय नमः, विघ्नराजाय नमः, गणाधिपाय नमः, धूम्रकेतवे नमः, गणाध्यक्षाय नमः, फालचन्द्राय नमः, गजाननाय नमः, महागणपतये नमः। प्रसन्नपूजां समर्पयामि। प्रसन्नार्घ्यं समर्पयामि। आवाहिता समस्तदेवताभ्यो नमः। प्रसन्नपूजां समर्पयामि। प्रसन्नार्घ्यं समर्पयामि। यस्य स्मृत्यादनामोक्त्या पूजायुद्धक्रियादिषु न्यूनं सम्पूर्णराञ्याति सद्यो वन्दे तमच्युतम्। इतः पूर्वं प्राणबुद्धिरेह धर्माधिकारता जाग्रत्स्वप्नसुप्तिवस्थासु मनसा वाचा कर्मणा स्ताभ्यां मध्यामुदरेण सृष्टा यत्सृतं यत्कृतं यद्दत्तं यदुक्तं यदाचरितं तत्सर्वं ब्रह्मार्पणं भवतु। कायेन वाचा मसेन्द्रियैर्वाध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै सदाशिवाय समर्पयामि। अनेन मंगलशिवाराधनकर्मणा श्रीपरमेश्वर प्रीयतां तत्सद्ब्रह्मार्पणं भवतु। ओम इडादेवहोर्मनुर्यज्ञनेर्बृहस्पतिरुक्थामदानिषगुंसषद्विश्वे देवासु उक्तवाचः पृथिवीमा धर्मामाहिंसेर्मधुमनुष्ये
मधुजनिष्ठे मधुभक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीं देवेभ्यो वाचबुद्ध्यासकं शुश्रूषेण्यां मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु शोभायै पितरो न वदन्तु। ॐ शान्तिः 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 हरिः ॐ।